मतलब रिकॉर्डिंग एक राउंड हो गए? हाँ, एक बार हो गए, हो गए। और जब आइस तो मतलब अब हर गाना में खड़े हो जाओ, क्या गाए सोनू जी। हाँ। अब ये गाना जब गा के निकले तो वो रिएक्शन नहीं दें। तो वो इतना समझदार सिंगर है, इतना बड़े सिंगर है, वो समझ के बोले, "दिलीप जी, आप कुछ बोले नहीं।" तो मैं सच्चाई कैसे थोड़ा, हाँ, 19 गाना। हाँ, तो मने मोला लगिस कि एकर ले अउ अच्छा गा सकत रही। अच्छा, लेकिन तो वो बोले के तरीका अलग हो गया। तो वो बोले, "आपका बोलने का जो तरीका है," कहिस, तो मैं कहा, "छत्तीसगढ़िया हैं हम लोग, छत्तीसगढ़ से आए हैं, हमारे छत्तीसगढ़ में जाएंगे तो ऐसी भाषा का प्रयोग करते हैं।" तो वो लाइन जो बोले ना, बोला, "सोनू जी, मैं सोचा था 1000 गुना अच्छा गाएंगे, लेकिन आप 500 गुना अच्छा गाए," तो बोला, बड़ा अच्छा लगे। तो मैं कहा, "ये हमारे छत्तीसगढ़ी पानी के प्रभाव है, हाँ, भाषा, बोली।" कौन सा गीत रहिस हे? वो है, हाँ। न धरती म हे कोनो, एक मिनट रुकना, सुर में आ जाता हूँ। हाँ। गा लेते हैं ना। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म, लाजवाब, जेकर जवाब नइये रे, ओ हवय मोर पास म। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। कारण है, वो जो खोचे मोंगरा भैरवी है और, हाँ, अलग अलग राग है ना, गाय में तकलीफ हो जाती है। हाँ, ये पर्सनली बोला, रिकॉर्ड नहीं करना है। हाँ, हाँ। अब ले लो। रेडी? न धरती म हे कोनो, न कोनो अगास म, लाजवाब, जेकर जवाब नइये रे, ओ हवय मोर पास म। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। अद्भुत। और तो ये सब गाना मन फिर एक कैसेट के का हाल हो, जैसे मार्केट में उतरिस त? अब कैसेट भयंकर, माने आज तूफान बन गए हो तो। आज के अब पता चलत है हम कितना अर्न कर सकत रहे हैं। अब जानकारी नहीं रही। हाँ। तो हमला अब जैसे कोई कैसेट भी, जैसे और दूसरा कैसेट भी हम देहन कंपनी मन में तो 8000, 8500 रुपये। लेकिन बाद में पता चली खाली ये सोनू निगम नाचबो नचाबो रहिस, ये हर लगभग 50 लाख पीस कैसेट बिके रहिस। आपके आमा पान की पतरी भी वही रेशियो में रहिस। एक कैसेट में वो टाइम 4, 5, 8 रुपये, 6 रुपये फायदा होत रहिस। आज 30 रुपये का एक ठन कैसेट। एक झन स्वीकारित, लेकिन, हाँ, आपके माध्यम से बोलना जो सही है, ताराचंद मंधानी जी हैं जो, हाँ।